न्यू बोल्या, रे के सोची थी, के बणगी? हो यो रे गलत निशाना देख लिया। हे रे चाल चलण गया उठ जगत तै, इसा जमाना देख लिया। चाल चलण गया उठ जगत तै, इसा जमाना देख लिया। और के सोची थी के बणगी, और के सोची थी के बणगी, और गलत निशाना देख लिया। चाल चलण गया उठ जगत तै, इसा जमाना देख लिया। फिर चाल चलण गया उठ जगत तै, इसा जमाना देख लिया। हाँ। के सोची थी, के बणगी, यो रे किसा जमाना देख लिया। रे चाल चलण गया उठ जगत तै, यो कैसा जमाना देख लिया। सज्जनों, पहली कली के माध्यम से बताया कि जो पहले का रूप रंग होया करता, आजकल तो लेडीज और म्हारे बरगी कलाकार भी और भी गामां में जो औरत होया करे, पार्लरां में चली जा है मेकअप करवाण ताईं। ब्याह शादी होंगी जब भी पार्लरां में जाओगी, किसे का बाळक हो गया, छठी का प्रोग्राम होया, जब भी पार्लरां में जाओगी। लेकिन जो पहले का रूप रंग होया करता, पहले की जो सादगी होया करती, किसी मेकअप की जरूरत नहीं थी। आइए, क्या लिखा कवि ने? आहा! ये लो बच्चे। रूप रंग की बोली हो सै, रूप रंग की बोली हो सै। मंडी और बजारां में सुंदर चेहरे बिकते देखे, चांदी की झणकारां में रे सुंदर चेहरे बिकते देखे, चांदी की झणकारां में। इज्जत और आबरू लुटती रे, इज्जत और आबरू लुटगी। बैठक और चुबारां में करे दलाली बदफेली की, करे घरां में आराम रे, करे दलाली बदफेली की, करे घरां में आराम। पर नारी के पास रात भर, पर नारी के पास रात भर पुरुष बेगाना देख लिया, चाल चलण गया उठ जगत तै। इसा जमाना देख लिया। फिर चाल चलण गया उठ जगत तै, इसा जमाना देख लिया। कि पहले के जो रिश्ते नाते होया करते, पहले के जो भाण भाई होया करते, आज के टाइम में ऐसा कुछ नहीं रह रहा। आज के टाइम में तो बस सिर्फ बात बातां के भाण भाई हैं, बात बातां के काका ताऊ रह रहे हैं। पहले के जो रिश्ते नाते होया करते, जो निभाया करते, आज के टाइम में कोई नहीं निभाता। आज के टाइम में तू कौन? बोले बेरा नहीं, बोले जाण ना पहचाण, तू मेरा मेहमान। कि पहले के टाइम में भाण बाहर गाल में खड़ी रहा करती, बाहर तै बेरा पाटता मेरा भाई आण लाग रहा है, भाज के घर में बड़ जाती, कदे मेरा भाई आके ना मन्नै मारे ना धमकावे ना। लेकिन आज के टाइम में कुछ और सिस्टम है। भाण और भाई दोनों सिनेमा हॉल में जाकर फिल्म देखण जाओगे, घरां आण के भाई बेबे आगे नकल करके बताओगा, बता बेबे मैं सनी देओल की नकल करके किसा क लागू हूँ। बेबे बताओगी भाई सुथरा लागे, बता मैं हेमा मालिनी की नकल करके किसी क लागू हूँ। बोला बहुत सुथरी लागे है। सुनते हैं दूसरी कली में क्या बोला। रे वो छोरे, आह। ये बोला, ये भाई। भाई बहन सिनेमा देखे, भाई बहन सिनेमा देखे। नकल करे घर पे आके, सगे जेठ की गेल्या बहू चले सुर्खी बिंदी लाके। रे सगे जेठ की गेल्या सुर्खी बिंदी लाके। बेटी नाच करे कलबा में, रे बेटी नाच करे कलबा में। लोग बधाई दे आके, करे यार की औरत गेल्या यारी, लोग नमक खाके। रे करे यार की औरत गेल्या यारी, लोग नमक खाके। नीच पति पत्नी खातर, लोगों नीच पति पत्नी खातर। लेता नजराना देख लिया, चाल चलण गया उठ जगत में। ऐसा जमाना देख लिया। चाल चलण गया उठ जगत में, ऐसा जमाना देख लिया। क्या कहने ढोलक मास्टर ने? ओहो। आहा, हाँ, आहा, रे छोरे। आजकल ताऊ जी एक इसा टाइम और आ गया। धन्यवाद जी। रागणी पर खुश होकर 20 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद अंकल जी का। आजकल ताऊ जी इसा टाइम और आ गया, बालक घर तै बाहर कॉलेज में पढ़ण जावेंगे, माँ बाप ने तो सब नै न्यू भरोसा है कि हमारे बालक बाहर पढ़ण जा रहे हैं, विश्वास करके जितने रुपये मांगे उतने रुपये दे देंगे, जोण सी कापी मंगावे वो कापी ल्याके दे देंगे, लेकिन माँ बाबुआं नै न्यू नहीं बेरा रहे कि कौन सी कापी म्हारे बालक मंगा रहे हैं और किस खातर म्हारे बालक रुपये मांग रहे हैं। एडमिशन का झूठा नाम लेके पैसे ले लेंगे, बाहर जाके न्यू नहीं बेरा पाटे कि कौन सी पढ़ाई हो रही है, कौन सी नहीं। आइए नंबर 3 पे कली ने क्या लिखा भला? आहा, क्या कहने पवन। काची कली मरोड़ी जा सै, काची कली मरोड़ी जा सै। फंसा फंसा के बातां में कामी माणस फिरे भटकता, घोर अंधेरी रातां में रे कामी माणस फिरे भटकता, घोर अंधेरी रातां में। हो गया भारी जुल्म दिखावा रे, हो गया भारी जुल्म दिखावा। आ गया रिश्ते नात्यां में, बणे धर्म के झूठे भाई, बंधा राखड़ी हाथां में रे बणे धर्म के झूठे भाई, बंधा राखड़ी हाथां में। गुरु अपनी चेली के ऊपर, गुरु अपनी चेली के ऊपर। हुया रे दीवाना देख लिया, चाल चलण गया उठ जगत तै। ऐसा जमाना देख लिया। चाल चलण गया उठ जगत तै। ऐसा जमाना देख लिया। आहा। रे भाई। ओह। हाँ, हाँ, हाँ। क्या कहने साजिद दो? ये ना दोस्तों दो। हाँ। ओह, ओह, रे, रे, हाँ। कि जब भी कोई कवि अपनी कलम उठाता है, आखिरी बात में तोड़ कर दिया करे, अंत में कति निचोड़ कर दिया करे। हमारे ज्ञानी राम जी ने भी इसी प्रकार कुछ रागणी में तोड़ कर दिया, निचोड़ कर दिया। चौथी कली सुनने लायक है। क्या लिखा भला? आह। रे छोरे। बेटी नाच करे कलबां में, बहू बेटी की शर्म नहीं ना, डूब गई दुनिया सारी, पर दलाली बदफेली की, पढ़े लिखे सब नर नारी, हे रे करे दलाली बदफेली की, पढ़े लिखे सब नर नारी। पर्दे भीतर जुल्म करे सैं रे, पर्दे भीतर जुल्म करे सैं। साहूकार और व्यापारी, कोन्या माने पाप करण ते, खुद अफसर भी सरकारी, हे रे कोन्या माने पाप करण ते, खुद अफसर भी सरकारी। ज्ञानी राम कहे राम राज का, ज्ञानी राम कहे राम राज का। झूठा जमाना देख लिया, चाल चलण गया ऊठ जगत में। ऐसा जमाना देख लिया। के सोची थी के बणगी, और के सोची थी के बणगी। और गलत निशाना देख लिया, चाल चलण गया ऊठ जगत में। इसा जमाना देख लिया। रे चाल चलण गया ऊठ जगत में। इसा जमाना देख लिया।